नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। वक्त से तव्हांखे सिंधड़ी खां ख़बर ॾींदा हलूं त अटो वधीक अॻिते वेकिरो कंदड़ मुनाफ़ाखोरनि ख़िलाफ़ असिस्टेंट कमिश्नर सिंधड़ी प्रेमचंद जा सिंधड़ी हिंगोरनो में मुख़्तलिफ़ रेज़की दुकान ऐं अटे जे चकियुनि ते छापा हणी अटो रोज़मर्रा जे इस्तेमाल वारे शयुनि जो हथरादू अघु मुक़ररु करे वेकिरो कंदड़नि ते कार्रवाई कई ऐं वधीक अॻिते अटो वेकिरो कंदड़ ऐं मार्केट कमेटी जे रेट लिस्ट न रखण ते 15 दुकानदारनि ते 1 खां 5,000 रुपयनि जो लॻभॻि ॾंड हया विया, जिन में मुनाफ़ाखोरनि दुकानदारनि ते ॾंड विधो वियो। इन्हनि चयो आहे त रमेश टेवजी, हरेश, न्याज़ मंगसी, अमर लोहाणा, मिस्री भाट शामिल आहे। जॾहिं त असिस्टेंट कमिश्नर हिंगोरनो में पिण चकी मालिकान जमाल शर ऐं ॿियनि ते अटो वधीक अघ में वेकिरो करण ते 5,000 रुपया ॾंड हयो, जॾहिं त हिकु चकी मालिकान अरशद मलिक पारां ॾंड न ॾियण जी सूरत में खेसि गिरफ़्तार कयो वियो। हिन गिरफ़्तार थियल चयो त कणक मार्केट में 1800 रुपया मिले थी, असां अटो 1800 रुपया कीअं था विकिरो करे सघूं, नुक़सान खाई घर जा पैसा त कोन ॾींदासीं। हुन असिस्टेंट कमिश्नर सिंधड़ी सहाफ़ियुनि सां ॻाल्हाईंदे चयो आहे त 1800 खां मथे जेको बि अटो वधीक अघ ते वेकिरो कंदो त उन ते ॾंड लॻंदो, बाक़ी फूड वारा कणक केतिरे में ॾियनि था इहो हुननि जो मसइलो आहे। स्टार्ट कयो आहे तक़रीबन 15 जे ख़िलाफ़ कार्रवाई कई आहे जी ऐं सभिनी ते ॾंड हणूं पिया। इंशा ताला जेके बि अवाम जे लाइ दर्द सर बणियो वेठा आहिनि उन्हनि खे मुक़ररु क़ीमत खां वधीक ॾियनि था, उनजे ख़िलाफ़ कार्रवाई थींदी। उहो पॉइंट आउट कनि, असांखे ॿुधाइनि उहे केरु आहिनि ताकी उन्हनि जे ख़िलाफ़ वधीक कार्रवाई थियणु घुरिजे। उन्हनि जे ख़िलाफ़ कार्रवाई थींदी। प्रॉफिटेयरिंग एंड होर्डिंग एक्ट आहे, पाकिस्तान में कानून आहे ऐं उन्हनि जे ख़िलाफ़ बिल्कुलु असां एक्शन कंदासीं। ईअं न आहे केरु कानून खां पाला कंदा। त हाणे फूड डिपार्टमेंट वधीक बहितर ॿुधाए सघे त उनजो केतिरो हिननि खे जे लाइ मखसूस आहे, उनजी असांखे ॼाण कोन्हे। बाक़ी हीअं नई मीटिंग थी आहे फूड डिपार्टमेंट और उन्हनि जे लाइ मुक़ररु कयो त उन्हनि जे लाइ केतिरो मतिलबु बैग्स हिननि खे रखणु घुरिजे, उनजी मूंखे ॼाण। पूरे साल खे त छा पर पूरी सिंध में शुरू थी, पर पाकिस्तान में शुरू थी। अटे जो सरकारी अघु त 45 रुपया आहे ऐं असां हिननि खे हिदायत कई आहे त जेके 45 रुपया खां वधीक केरु बि हिकिड़ो रुपयो 46 बि हलाईंदो त उनजे ख़िलाफ़ कार्रवाई कयूं। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील जे लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।